तो संगवारी हो, आज हमन ला आज बाबू के स्कूल कैसे जाना पड़ गे, तो आगे देखो। तो ये देख सो, बेटा है एकदम शर्मावत हेवे, है ना, ओकर स्कूल में हो तो, घर में तो इतना शैतानी करथे, पूछो मत। फिर यहाँ पे देखो, जेमन फर्स्ट प्राइज आहे, ओमन ला मैम मन ह अवार्ड देने वाला है। और मतलब रिजल्ट निकलिस हे आज स्कूल में, है ना। तो देखो, यहाँ पे स्पीच देवत हे मैम मन ह। फिर ओकर बाद हमन ह बहुत लंबा इंतजार करे हन। मैं सोचे मोर बेटा के भी रिजल्ट मिल जाही करके, लेकिन ओकर ना ट्रांसपोर्टिंग चार्ज नहीं दे रहे हन हमन ह एक महीना के, पता नहीं रहिसे, मतलब भूल गए रहे हन, या तो हो सकता हमन बताए नहीं रहिसे, तो फिर ओकर वजह से ओकर रिजल्ट नहीं बनाए रहिसे। तो ओकर मोला बहुत गुस्सा आवत रहिसे, काबर कि मैं पूरा काम धाम छोड़ के गे रहे हूँ। तो ये सिस्टम बहुत बेकार लगिसे मोला। फिर ओकर बाद बता देना चाहिए पहले से कि आप मन ला रिजल्ट मिलही जब पूरा करहू तो ऐसे करके, या बचे हे ऐसे करके, काबर कि हमन अभी तक सोचत रहेन कि फीस हमन ह पूरा दे चुके हन करके। और जब एडमिशन ले हन ना, तो पूरा हमन ओकर मंथली फीस दे चुके रहेन। और यहाँ पे जो बच्चा फर्स्ट आए हे, ओला देखो, मिलत हे अवार्ड, ओकर बाद सब सेल्फी, फोटोज खिंचावत हे, है ना। लेकिन मोर पूरा के पूरा टाइम वेस्ट हो गए। फिर ओकर बाद यहाँ पे देख सकथो, मैं लाइव वीडियो में आ हूँ, तेला मोर बेटा ह शूटिंग करे हे, तो बस यही ला एंजॉय करो, ठीक है संगवारी। और ऐसे ही आप मन भी जुड़त रहे करो लाइव वीडियो में, बहुत अच्छा लगथे। तो आप मन देख सकथो मोर स्माइल और मोर एक्सप्रेशन कि मैं कितना खुश रहे हूँ आप सबसे चैटिंग करके, है ना। तो बस ऐसे ही जुड़े रहो, आप मन के स्वागत है मोर लाइव वीडियो में। आज की पता नहीं मैं आज कर पाऊँ कि नहीं कर पाऊँ, काबर कि आज मैं कहीं बाहर जात हूँ, तो देखथन टाइम मिलही तो मैं करूँ। ओके, तो चलो मिलथन फिर। जय जोहार संगवारी हो, मोर मम्मी के ब्लॉग के मस्त कर दो। आओ, मोर मम्मी अपना काम करथे रोज, रोटी बनाथे, स्कूल भेजथे, स्कूल से भेजथे। मोर कुल्ला धोथे। अउ पिचकारी ले हे, अउ रंग ले हे। बहन का कल छठ हुआ। नानी पागलपुरी। नानी अच्छी है, उसके घर जाता हूँ तो बैट बॉल देती है। तो संगवारी देख सकथो, काफी इंतजार के बाद यहाँ पे सब पेरेंट्स मन आए रहिस हवे, है ना, सब अपन काम धाम छोड़ के, काबर कि सुबह के 10 बजे के टाइम रहिस हे। फिर ओकर बाद यहाँ पे देख सकथो, सब फोटो क्लिक करात रहिस हे, जितना फर्स्ट आए हे ते मन ह। फिर ओकर बाद सब गे हन ओकर अपन अपन बच्चा मन के क्लासरूम में, वहाँ पे रिजल्ट डिक्लेयर करही इसे करके। फिर ओकर बाद मोर तो इंतजार के फल मीठा ही नहीं मिलिस हे मोला, है ना। तो मैं एकर वजह से मैं सोचत हूँ वहाँ पढ़ाऊँ कि नहीं पढ़ाऊँ करके, काबर कि मोला कल के दिन बहुत गुस्सा लगिस हे। फिर यहाँ पे आ गए हमन क्लासरूम में, तो यहाँ पे देख सकथो कौन कौन फर्स्ट आए हे, सेकंड आए हे, तेला पूरा लिखा हेवे। फिर ओकर बाद मोर बच्चा के जब रिजल्ट पता चलिस हे तो वो बहुत खुश है, हालांकि मिलिस तो नहीं है लेकिन पता चल गई कि कौन से ग्रेड है, तो मोर बेटा ला मिले ए ग्रेड। तो यहाँ पे देख सकते हो बच्चे मन खुशी खुशी फोटो खिंचाते, तो ये चीज़ के मोला भी दुख होत रहिस कि मोर बेटा ला नहीं मिलिस इसे करके, है ना। बुधवार को मिलही इसे बोलिस हवे, तो कौन हो जाही वो दिन, है ना, जब जाही तब। बाबू को उतार दो, बाबू। साइड हो जाओ। फिर मैं अपन बेटा के फोटो खींचे बर दूसरे के रिजल्ट ला मांग के ओकर फोटो खींचा हूँ, ताकि कम से कम एक यादगार रहे ऐसे करके। तो ये मैं फोटो खिंचात रहूँ, जो शॉर्ट शॉर्ट वीडियो टाइप में बन चुके हेवे। फिर ओकर बाद हमन वापस आथन घर की ओर। तो फिर घर में आके मैं ह जस्ट लाइब्रेरी ज्वाइन करे हूँ। घर बाबू के मार्कशीट नहीं मिलिस हे, काबर की फीस दियो रहिस हे ना बेटा।